गंदा पेदा हेणो तो काई छौ। वा, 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 वा। कतेती पेदा ई छोरी? हा, वा, थाम्या कुण छ वोन? कोई थाम्या छेई। वा, पंडित ज्ञानी छ। गराशा सांड छोड मेले छ कसो। हा, वोरा छोड मत भुला। भाईयो। हा। गराशा सांड रेणु तो कु रेणु? सुद्धा केरी खेतारी माई खाणून कप्प। इको लगान छोड दीने। हा। तो कोई जरा एक कोळ बाटी घाले तो खालेणु, गप हिंडू कर। गप पाताळी देवळे कन बेस जाणो। पण कुणसी गावडी लार न लागणो। वा रे बाबू दादा, हर केरी गावडी लार गे तो देखू टोपी वाळा दादा थामच मेलो तो। हर केरी गावडी सांड्या चुकेन, हा। केरी गावडी लार गे तो एन काई करत। एन काई करत ऊ दादा सोलच, चारी टांगे भांडच, आणि एक घाईलच रूळ। कच कच कुटच गोळी। गोळी कुटच री गोळी। हा। हा। केन के मेलेच? हा। शब्द हा शस्त्र है। हा। ए साधु संत केगे, शब्द हा शस्त्र है। ई तलवारे, तलवारे धारे तीज को पक्का छ। हा। शब्द कतो। हा। ए शब्देन काई करच मनक्या? वा रे वा। साधु संत केगे, ऐसी बोली बोल कोई ना कहे झूठ। ऐसी जगह बैठ कोई ना कहे उठ। वा, वा। पण असे लबाड बोलेवाळेन काई करिये? काई करिये, भली कारी बोल करच एवढी बी जाव का नाही? हा? हा? अरे गंदा पेदा ही कते ती? वा रे वा। वो छोरी आई कते ती? देख चाले ना बा। तम वात वात धणी करोच। अरे, आणि तो कसे चाटे राहायची काय रे? हम भी सवाल है, ती सवाल का जामून भांडा। भिया। हा। बाईयो आतो धणी करच कर। हा। पण बाईयो कती कानी हिंड, ये काई करे लाल लाल हिंडू करच। वा रे वा। हा? हा। देख। जे सारू भिया, भजन हानू कोनी। हानू कोनी। केवल कचा। हा। हानू छेनी राहे, हानू कोनी राहे। हानू छेनी राहे, हानू कोनी राहे। महाभारत बोलू तो line to line बोलू। हावा, हावा। ए भिया। हा। आन कोनी कच? हा। मच्छी गंदा तयार हेगी। हा, वा। धणी कर लीधी। हा। छोरा जण नाकी। वा। वाया कर लीधो। और मच्छी गंदा छोरी केर छ? वा। आन ऊ कते ती जन्मी? वा रे वा। ओरो पतो काढा, ओरो। काढे। ए ऊपर सीताराम। हा, पैदा करन काळाचा मच्छी गंदा कू पैदा है। वा। हा? हा? अन बदल बोले आळो। वा। कोनी कच? हा। तम कलागो। वा, वा। मन पुचन भजन बोलो। मन पुचन बोलो। हा? म भांडरोज कोनी। ए शरीर कलागो। हा। घणी डगरगीच। घणी डगरगी। हा। ओ घणी डगरगीच को नाळी हेणो। हा, ई। ई भारता बाई छ। आरताच उतारच। हा। हा। पान गुटखा खातानी थूक दिनी ची बी। हा बा। चाबतानी। हा। हा? हा। उपरचित राजा। वा रे वा। और गिरिका नामे राणी ना। एक दन की वो राजा। हा। हे राजा कलागो। वा वा, मन खाऊ आटरोज कलागो। मन खाय पिये लागरो छ। हा बा। काई तो खाऊ आटरोज कलागो। वा रे वा। मन काई तो इलादा कनाई कीदो। हा। आप केलागो तू र कलागो घर। वा वा, म जाऊं छु कलागो शिकारे। म शिकारे जाऊं छु। हा। अन काई तरी मारन लाऊं छु, काई तरी। लाहे। ओ चलो धारो शिकारा। लागी। पाणी तरस लागी, जाऊ कर केरो परिक्षित राजा। वा रे वा। आन एक मोटो झाड। हाव। आन वो झाडे पर जको भूरी न भूरा क्रिया करे। दोई क्रिया करे। वा, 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 वा। क्रिया करे ले देन दीठो। हा, सोडवा जाय मना। आन वो देखतानी बाईर हरदा आवगो। वा, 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 वा। अरे भगवान कलागो, मार सुंदर नारी छ कलागो घरे माई। अन देख कलागो एक ये मामूली कीडी कीडा। हा। ये भूरी न भूरा क्रिया करेस केतानी ओन देख लेतानी। वा, इर्या पाताळ वेगो। बयान वो इर्या पाताळ हेगो, इर्या। हेगो। केती पडो। वा रे बाई झलकेती। ए भिया। हा। ये सारूच कच। ये वाते कुण कर? इर्या पाताळ कु हे? देख। बाई ध्यान किदो केतानी। हा वा। अरे बाई छ जको करेंटे शाट छ। वा रे वा, ये वायरे कुण छ? वा। अन तारो ई छोरा तारो छ क मारो? मारो। नी भियाव। हा। ई शरीर, हा, सप्त धातुरो शरीर। वा। हा कोनी? हा। 3.5 बाईर, 3.5 माटी। वा रे वा। ओरो एक पुतळा घडो। हा। पण ई छोरा तारो छे, मारो छे कोनी, दोईरो छ। दोईरो छ। तारो हाडका छ। तो तारो मांस छ। मारो मांस छ। हा। ओर उपरे खाली मार छ। वा रे वा। आन माई रग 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 करन लोई फरो देख। फिल्टर हेरो देख। फिल्टर हेरो तो लोई मारो छ। वा रे वा। अन तारो काई छ? वा रे वा, चुनंची ओर छ। हाव। तो नक तार छ आदो। हाव। ते। ए भिया। हो। केतानी ना? हा। एंडो छी तू। वा। लट्टान पकडन खींचे। हा। तो कळ लागच। हा। 3.5 केन कच ओन कळच काई? काई कळव? अतरा ओन ज्ञान छेनी। हा। 3.5 ओन कच, लट्टान हनु पकडे। हा। तो लट्टान, हा, आपणो कळ लागच। हा। लट्टान हेटेती घलडन कतर नाको, लट्टा मत कच काई? केनी। कनाई? हा। लट्टान काटा के तरी मत केनी, ओन आदो कच। हा। नक देखो। नके लार लागो। हा। नके। तो नक दुखच। हा। आ नके आगेती कतरे को तो नक दुखेनी। वा। ओन आदो कच केन, ओरो आदो, मारो आदो केन होता। हा। सप्त धातु हेगे। वा। एन काई कच? आहे। कोनी कच, अशी बाई घणी डरगीच कच। हा। ओर जाणू कच। हा। केरो तरी। हा। आता तर धणी करेची। हा। ओपर पॉइंट छ। का? हात एकाना हालारो चालत रहे। हाती डील हला चालत, हम कोनी भांडरे। हम कसे भांडे? पॉइंटे पर भजन। पॉइंटे पर भजन। हाती डील हला चालत रे, असो कुत्रा लार भुकत। वा, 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 पहिला जोडा। साधु संत। हा। कुत्ता भुकता है, हाथी चलता है। कुत्रा कतराई भुके सारी तांडेर हाती हुबरच काई तमकोत। हा। हा? हा। केतानी कच। हा। ए भैया। ए। कोरो इर्या पाताळ हेगो। वा रे वा। जरा विचार किदो। वा रे वा। अब एन जको काई करू कला। वा वा, दोनाप किदो। एक नानक्या सो। हा। दोना बनायो। हा, हा, हा। अन ओम केवाच दूरा में दुर्नाचारी हेच के नु कोनी। ऊ कोनी। ई भी दोना एक बना बनायो। हा। आणि एक पक्षी रे गळे भानो, पक्षी रे। भाने। ए, भाना नाको पक्षी रे गळे। ओ पक्षी झाले देखो रे वाला। हाती डील हला। जना देखो। हा। पक्षी गळे पर भांदी जारो, इरिया भांदी नोर गळे माई। वा रे वा। आन वडी जारो। हा। आई नदी रे किनार डगरगो। वा, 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 वा। आन वो नदी रे किनार बेटे जको पक्षी उठे। उठे ही काईतरी खाय लाय। खाय ले जारोस के लागो। वा, वा, लडे लगे। आन वो जको लडे लगे, खोसा खोसी करे लगे। वा, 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 वा। आन वो मुंडे माई ती छुटगो। वा। आन वो इरिया। हा। पाणी माई पड़गो, पाणी माई। अरे। बोल कचा। हा। ऊपर ती बुंदा देखो पाणी, पाणी। माचळी बी बणो तो एक कारण छ। वा। इंद्रेर अप्सरा रो। हा बा। अद्रिका कच ओन। अद्रिका नामे। हा। वो जको अप्सरा रो जको खराब काम करले थाड़ीन। अरे, हंगोळी करेन आई। अन हंगोळी करेन वो ऊपर उडी मारी नदी। हा। पण वत बामण र। वा रे वा। वो बामण। वा, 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 हंगोळी। वो बामण जको माई पाणी उडी मारी हेटेती आन टांगेन पकड़ लीदी। वा। जरा वो बामण सराप दिनो। वा, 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 वा। हे वेंडी, केलागो, म बामण छूं। हा, सूर्यादेव नमन करू छी केलागो। हान म पोथी पुराण वाचू छूं, सूर्यादेव नमस्कार करू छूं, मार जको टांगेन पकड़ लीदी छी। हा, मंत्र ब्रश कीदी केलागो। हा, वा। हा। आज तू माचळी हे जाईस केन वो सराप दिनो तो। हा, जरा माचळी हे करती। हान वो माचळी हेताणी पाणी माई हिंडरी ती। वा। बेर वो इरिया जको ऊपरेती पड़ो जको इरिया चलारो। हा। अन वो माचळी वो इरियान गळ लीदी, इरियान। केताणी एक दाड़ काई कीदो? काई? भोईरो काम काई रच? वा। माचळी मारे आय भोई। वा। आन वो दाड़े जको कामिकनाथ नामेरो भोई। हा, हा। दासराज नामेरो। दासराज नामेरो भोई। हा। आन वो जको माचळी मारे चले आरो। वा रे वा। आन वो जको जा काकेम घाल मेलो, काकेमा। घाले हे। ए काकेमा जाळा घाला मेलो रे भोई, भोई, भोई। भोई आताणी जाळ फेक दिनो। वा रे वा। दाड़ी तो नानकी मोटी आवा। हा वा। पण पाणी माई जाळ घाल देताणी खींचो। ए, एकच माचळी आई। हा, एकच माचळी आई भैया। वा, उपड़ेन तयार छे। हा, उपड़ेन तयार छे, कोई तो कोई लेगो। लेगो, लेगो। आन घर ले जाताणी। हा। वो माचळी चीरो। हा। वो माचळी पेटे माईती, हा, एक छोरी आणि एक छोरा जन्मोस। वा, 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 वा। हा? हा। ये वाते कोण का? वा रे वा। नी भैया। हो। माचळी की बाई घणो देख मेलो कच मार भैया। हा वा। पछी ये वाते कोण का? अतरी लारका छोड़गो तो। पाछू छोरी। हा। छोरी जको। हा। माचळी मारे वाळो लेल दो। हा वा। आन छोरा जको। वा रे वा। ओ राजा दे नाको। हा। येताणी भैया। हा। ये सारू कच। वा, आपो आका तो छोरी न्याव चलाय ना। हा बा। हा। आन आप छोरी जको। नानकी ती न्याव चलाय ना आप जावा छ। हा। आन भजन बोल दे नगर को भैया। वाह। आप सारी समाज सांभळ रे छ। हा। आपण काई करे आज। वा रे वा, समाज तो आता सांभळ, यूट्यूब तो घणमा जाय वाळो छ। आन यूट्यूब तो घणमा जाय वाळो छ, ये तो आता सांभळे केन काई किया केन बेचाय। हा। पण यूट्यूब आगे बेसे नी। हा। गल्ली ती दिल्ली घणे मोटे मोटे आचे आचे लोग देखे यूट्यूब। वाह। बस हेट कमेंट काई लकन दस को देखो। वाह। हा? हा। हेट पडाल बे। वा रे वा। जे सारू। हा। आची कार्य घडामा। वा रे वा। आची करणी किदे तो आपणोन आचे मोक्ष मळच। वाह। आओ। हा। नहीं तो हनु मळच काई? हा, हा। केर कच। हा। आ सेवा भायारन जगदंबार। वा रे वा, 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 वा। ओरो कार्य घडा रे छा। वा, रीस करेल लगे, उनुर नाम न लीदे तो। उनुर भी माई माई नाम लेते जामा। हा, उनुर नाम शिरा खाते तो। केर कच। हा। बाबू तारी कोणा तेरा घेरी पावरी रे। ए हाते मोती रे फूल और ए, ए कोणा तेरा घेरी तारी पावरी रे। ए हाते मोती रे। ए बाबू तारी कोणा तेरा घेरी पावरी रे। जेठाणी। वा, वा, सालीर माई छोरारो नाम का वरोज नाम आंगाडत। हा। हा? साली मोरो नाम आंग। हा, राजू। वा रे तिको। वा। तिको नायक। तार आंग लग्न पत्रिका। छोरा कोनी हेतो, तार छोरी कोनी हेती। हा। जेरान तार वायार तारीख करे ना लग्न पत्रिका पर। अरे वा, नाम केरो। लगे वायारो कार्ड बनाव। हा। ऊपर नाम केरो रच? देख। हा। हमार भाई मिठू मेंबर परेशानती 101 रुपया भमान आयो। वा रे वा, चालू भजनेर माई। चालू भजने माई सेवालाल जगदंबा रामराव बापूनो आशीर्वाद। दे, दे। केतानी भिया। हा। काई दे आचे काम कर। वा। अन आची कीर्ती कर ले डगर जो सगळे माई। वा। हा। और केवेले साधु संत, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा राजा रंक फकीर। अरे मुट्ठी बांध के आया बंदे, हाथ पसारो जाएगा। वाह, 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 जो भी किया। यहाँ पे छोड़ जाएगा। हा, वा। काईच। हा, हा। दुनिया माई केतानी। हा। ज्यादा वेळ लामत भिया। हा, वा, वा। डायरी वाळो डिग्री आयो तो कळदारो आपणो। काय? ही काई अनुभव मुंडा। वा। केतानी कच। हा। रामा गिरी डहारे, रामे राम, रामा गिरी डहारे। ए रामा गिरी डहारे, रामे राम, रामा गिरी डहारे। ए रामा गिरी डहारे, रामा गिरी डहारे। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, जोडराम, जोडराम, माईक बंद, माईक बंद।